धोक दऊं महाराज, हरिओम महाराज। हरिओम, हरिओम। अरे महाराज, आपने तो मैं आज पहली वगत देखिया गांव में। महाराज तो अयोध्या हूं आया है ने महाराज तो यात्रा माथे निकलिया है। महाराज, आप मारे घरे पधारो, मने सेवा रो मौको दो, ने महाराज मारे घरे एक दन भोजन प्रसादी पी लो, तो आपरी बहुत बड़ी कृपा वेला महाराज। हाँ सा, जरूर हालो सा, मो तो भिक्षा लेन ही पेट भरो, आपरे अठे मिल जाई तो बढ़िया है। आज राम जी आपरे अठे व्यवस्था कीधी है। ठीक है महाराज, अभी हालो। करम फूटो, एड़ा भक्त मनक मनीष मिलिया था। रोज नवा बाबा, रोज नवा फक्कड़, रोज नवा साधु, को ठा कठूं कठूं थे उठाईन लाओ रोज रोज। मारो ओइस काम है, रोटियां पोई पोईन घालबो करूं। वेंडी, एड़ा तो भाग है अपोरा। यूं कने अरे संत आवे पधारणो वे, संतों रा चरण पड़े, अपो तो भाग्यशाली हो। हाँ, थने दो रोटी करतो ने बोझ आवे। मारे तो कोई भाग्यशाली वणनो कोनी। थे रोज रोज नवा नवा फक्कड़ उठाईन अठे लाओ मती, मार दिमाग खराब है, मैं मार पीरे जाइन बई जाऊला। थने जोर पड़ियो कोई है, चार रोटियों करनी सको, थने जोर આવી રહ્યો। हूँ तो मारे कोई वे नी थोरे नर फक्कड़ों रो, मराजों रो, थे थोरे करो। बोली बोली माइन जान घणी हाका मती कर, महाराज हुणी तो। मैं तो महाराज ने लेने आयो, कोई वींद री इज्जत रो थोड़ो घणो कोई राखे कि नी राखे? एड़ी केड़ी लुगाई वेवे वगर अकल री। मैं तो हूँ जेड़ी हूँ, थोर ज्यूं रोज रोज फक्कड़ों लई दो, एड़ा भक्त थे सो, कट कटी पोने पड़िया भक्त मिनख मारे। बोली बोली जाई ने रोटियों वणा पी। आज भोजन प्रसादी टाइम वियो है। ऐसी महाराज तो भ्रमण माथे निकलियोड़ा है, जो महाराज घणा रुके कोनी, फटाफट प्रसाद वणाजो, प्रसादी लेने तो आगे यात्रा करी। वाह, ठीक है, वणाऊ रियो। पधारो, विराजो। सीताराम, सीताराम। आज तो एड़ो कोई करनो पड़ी कि ए महाराज अटे कोई कनी घरे जीमा कोनी जावे। करूँ कोई 10-15 मिनट वास्ते ए आगा पासा पा जाए के पसे महाराज ने मैं बताऊँ, पसे देखूँ कटे ये जीमा ने पा जावे कि नी घरे। ओ, अटने आईजो। हाँ, अटने आवो, हुणो तो। बोल, कोई वियो? अरे, थने ठा पड़े कि नी पड़े? महाराज ने बुलाया जको सोगी बात। महाराज ने तो नी पसे वा साल ने दक्षिणा देणी पड़ी कि माला बीजी पहरावणी पड़ी जिमावा जणे, तो पसे थे लेने आवो के? अरे, बढ़िया याद अवाणी वा, ठीक है, मैं बाजार जाइन लेने आऊँ। तू जब तक महाराज भोजन प्रसादी वणा पी, ने महाराज ने पसे मैं आवो जण जिमाण ने स्टार्ट पा करो। हाँ, थे देणी मत करो, महाराज ने मैं बढ़िया जिमाड़ी दऊँ, थे आओ जब तक थे पर मस्त साल लेने आईजो, ने एक माला लेने आईजो। हाँ वा, ठीक है, यूं होशियार वेणो, नी वणाऊं खाणो, नी वणाऊं। अरे, कटे एड़ा भाग के संत अपोरे घरे पधारे रिया। हाँ, मैं ही वेंडी हती, अबे मन ठा पड़ियो। ओहो, अपो तो भागशाली हो, घणा भाग्यशाली हो, जणे अपो घरे संत पधारे। वा थे जाओ, अबे मोड़ो क्यों करो? ठीक है, वा जाऊँ। ए बाई जी, ओ कोई करो थे? बाबजी, कोई कोई हमेलो धोई ने तैयार करूँ, टकाटक चिकणो करूँ। क्यों बाई, इनो वेरो कोई काम? ए बाबजी, अबे थाने कोई कहूँ? ना, ना बाई, बताओ तो। बाबजी, अबे मारे मुंडा ऊं कीकण कहूँ? ए, बताओ ए, इनो कोई काम है? बाबजी, देखो, अबे इने धोई ने तैयार करूँ, चकाचक चिकणो करूँ, पछे मैं आपरे वणाऊँ भोजन, ने पछे मारा धणी आवे, जणे आप भोजन करो ने बने पछे दो दो सट्टी उड़ावे। दो दो मोरों में मेले, पछे आपरो स्वागत, सत्कार ने भोजन हैंग पूरा वेवे। आई बाई, मैं तो जाऊँ, मारे थोड़ो आगो पाछो जावणो, मैं आऊँ, हाँ, 2 मिनट। बापजी, रुको, रुको, जाओ कटे हो? ए, आऊ री, मैं तो आगो पाछो जाइन आऊँ थोड़ो। बापजी, भोजन तो करने जावो। ना, ना, भोजन मैं आगे जाऊँ तो करूँ। अरे बापजी कटने गया? अरे बापजी तो नी, रियो बळने गया पा। ए, थू कोई कियो? थने अकल है के नी? यूं संत महात्मा ने यूं कोई रियो बाळीजे के? बता, थू कोई कियो एड़ो? रियो कीकण बाळे उन्होंने? अरे रियो बळगा वे तो, हमेलो नी धोई री थी, जको वे मने कहे के भाई मारे तो हमेलो सीजे। तो मैं तो नटगी, मैं तो मान नी दऊं, जको रियो बळने गया पा। ए, कटे मारे एड़ी लुगाई पोने पड़ी, थने ठा पड़े कि नी पड़े? यूं संतों ने कोई रियो बाळीजे, हमेलो सीजतो तो दे देती। यूं कीकण दे दूं? मारे तो डाईचा रो, यूं थोड़ी देवीजे। तो वातो आवे, थे तो पूरो घर पो लुटावो। ए वेंडी, मैं थारा एड़ा स्यार लई देतो, थू वेवनो महाराज ने रियो क्यों बाळिया? रोटी तो जिमावती, भोजन प्रसादी वगर गिया पा घरू। इतो ही थोने महाराज ने राजी राखणा है तो नी वे तो हमेलो लेन लार जाओ पा। अटी गया भाई, अजे घणा आगे कोनी गया। दे फटाफट दे, महाराज ने देना हो, ने उन्होंने भोजन प्रसाद वास्ते लेना हो पाछो, राजी करना पड़ी। ले लो, लो, लेन जाओ लारे। लो फटाफट उबा कोई, महाराज आगे पा निकली, जाओ फटाफट लारे। अबे महाराज री भूंडी वई। महाराज रुको, रुको, अरे महाराज ढबो। अरे ओ भाई राम तो लारे लारे आई गयो। अरे होमेलो वेरे हाथे लेने आयो, लागे आज जीम्यो वगर ही मने तो मचकाई। तो अटू नावणो ही भलो है, नीतर अण होमेलो मारो हाडको एक नी रेला। महाराज रुको रुको, थोरो होमेलो लायो, थे रुको, ढबो। ए महाराज ढबो, ढबो महाराज रुको तो, थोरो होमेलो तैयार है महाराज, थारो भोजन ही तैयार है महाराज, यूं मती जाओ। अरे महाराज अतरा रियो मती बळो, थोरो होमेलो लाई दियो, आवो आवो पाछा आवो। ए वो तो लारे रे लारे आवे रियो, दौड़े रियो, तो मारे लारे पड़ गयो। ए वो केड़ो भक्त मिलियो, अबे नावणो पड़ियो अटू। ने पाछे कीकण आया थे, महाराज ने लेने कोनी आया? तू मने कोई केवाड़े री है, हेंग थारे ही काम है ता। महाराज ने एड़ा रियो बाळिया, मैं कितो ही लारे दौड़ियो, दौड़ दौड़ ने थाको वे गयो, बाकी महाराज तो रुक्या ही कोनी, हमें आगे आगे दौड़ रिया था। इत्ता रियो बाळ दे तो महाराज ने एक होमेलो नी दे सकती तू? अबे महाराज रियो बळिया तो मैं कोई करूं, मैं तो थाने कियो लेन जाओ पाछा, अबे थे लार गया जब आगे आगे दौड़िया, अबे मारी कोई गलती? हेंग थारे ही काम है, मेरे के गलती कोई मारी। अब मैं थाने कहूँ री, अबे महाराज घरे लावा री कोई जरूरत कोनी जिमाड़ा ने। महाराज फालतू अने जीमे एनी बात नी, वे आगे नहीं जान मारो खाणो वगाड़ी न पछे अबे। हाँ तो कोई नी, एक दूजा महाराज आयोड़ा अपोरे गांव में, वणों ने बुलाई लेनो मैं।